चलिए दादाजी। चलो बेटा। अरे कहाँ जाते नहीं सभे? हमने ना बताओ जाए कि हमने कहाँ जाता नहीं जा। बोली हम मत। दादी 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 ये सीक्रेट बा, हमनी के दादाजी के साथ घूमे जात पानी। अच्छा ठीक बा, हम क्यों से न बताए कि तू दादाजी के साथ घूमे जाता रहा। जल्दी चला। जी दादाजी। आए बैठी। बैठ जा बैठ जा बैठ जा बैठ जा। आओ अमन बैठो। बाड़ू माई ठीक बनी। ऐसे अचानक ए प्रताप देखा के आइल बा। के हम आई? अरे प्रिया तू आ गईलू, ना कोनो फोन ना कोनो खबर। सबके सरप्राइज जन देवे के रहे। अच्छा माई बाबूजी कहाँ गई नी? हाँ भैया रउआ और बाबूजी के बारे में पूछा तानी। हाँ वो काहे हम अपन बाबूजी के बारे में ना पूछ सके नी। अरे प्रिया तू कब आइलू? ई घर के रंग कुछ बदलल नजर आवता। वही तो बा जवन रहे। भैया हम ई रंग के बात ना कर रहल बानी, घर के माहौल कुछ बदलल नजर आवता। जौन कुछ भी हो रहा बा बहुत अच्छा हो रहा बा। माई तू खुश बाड़ू? तोहरा के इतना साल बाद खुश देख के अच्छा लग रहा बा। माई बहुत जोर से भूख लागल बा, अंदर चली ना। हाँ चलो नाश्ता तैयार बा। मोहन घर चल। मोहन घर चल। मामा आया है। मिठाई लाया है। अरे दादाजी ये लोग यहाँ बैठ के का करत बाड़े? ये लोग पढ़ाई करत ताड़े। हमनियो असही स्कूल में बैठ के पढ़त रहे जमीन पर। तब बरसात में कैसे जात रहला? बरसात में स्कूल बंद रहत रहे। ये कैसन स्कूल है? दादाजी कुछ करे ना। अरे अमन दादाजी हमें क्या करी है? हमने के गांव के लड़का लोग खातिर स्कूल बनावे के। अरे अमन हमनी के गांव वालन से जमीन ले ही ले, दे ही ले ना। हाँ वैसे ही अच्छा मौका बा गांव वालन के मदद करे के। वो कैसे? अरे गुरुजी भुला गए नी, वो दिन गांव वाले लोगन से मदद के वादा कैले रही, तो वो लोग मदद की उम्मीद तो करबे करी है ना। हाँ वो तो बा। कितना अच्छा हुए ना दादाजी जब लड़का लोग बेंच पे बैठ के पढ़ी हैं, बारिश में स्कूलों ना बंद हुई। ठीक है मन लगा के पढ़िया, और जब जब तुम्हारी छुट्टी हुई हम प्रिया तू बुआ जी कब आइलू? का बाबूजी जेकरा के देखा वो हमरा से इहे सवाल करता। अरे अचानक बिना बतौले आइलू तो यह ना पूछी सब। वैसे जब से हम घर में आयल बानी हमरा के लागता हम कोनो दूसरा घर में आ गई नी। हाँ बेटी बदलाव तो भइला, काम सब प्रताप और विक्रम संभाल ले बाड़े। अब हम आजाद हैं अपना पोता के साथे खेले खातिर। अमन के साथ बाबूजी का अच्छा टाइम पास हो रहा बा। देखा कितना दिन हो गई फैक्ट्री भी ना आइले। आजकल जमीन की खरीद फरोख्त में भी कहाँ आवे ना। जब हमार दोनों बेटा समझदार और जिम्मेदार हो गए बाड़े तो हमरा के फैक्ट्री गईला के का जरूरत है? अब तो हमरा के पक्का लागत बा कि हमरा घर में केहू जादू टोना कर देले बा। प्रिया ऐसा बात ना करे के, नाश्ता करा। वैसे इतना परिवर्तन आइल कैसे? अरे हऊ देखा हऊ जन वहाँ से आ रहा बाड़े ना, सब कुछ वही की वजह से भइल बा। हम तोहरा के कहीं दिखले बानी। हम के? तू शहर में रहेला ना? शहर में?
अरे हम तो गांव जवार के लइका बानी, शहर के तो मुँह न देखनी है। ना ना, हम तोहरा के कहीं त देखले बानी। अरे प्रिया, कौना चक्कर में पड़ गईलू? इनकरा लेखा केहू और के देख ले। हो सकेला माई,